नमस्कार टुटकमा आफ्नो सम्पूर्ण के स्वागत अहिले हाम चाम आइरास अतिथिको रूप छ त टुल में बातचित क्रममा जासव चिन्तै ची... भन् मजे रिल्स ल फेसबुक आइत साप्रदायिक समुदाय जगडा भयो त अग्रज आवेशमय रहन आ टिकटक लगायत फेसबुक सोसल मिडियामा हमेशा एकटिभ रहेछ हिन्दू सम्राटक उपाध्यक्ष लक्ष्मी जी के हामी पहिले स्वागत गरी त विशेष बातचीत गरौँ अ स्वागत छ लक्ष्मीजी जयस्याराम सबसे प्रथम एउटा अँ केही पृष्ठभूमि लक्ष्मी जी की लक्ष्मीजी कि छान चाह अ पृष्ठभूमि जस अखन आवश्यक एक बुझेछा कि हिन्दू सनातनी छैन शिवा कि नै बुझ्दै अ पृष्ठभूमि की छ हमारे फ्रीजू में ये कि फर्स्ट तो हमारे हिंदू राष्ट्र से हमारे पहचान है से हम पहचान वापस ला के है और से और तहु तो में हम मिथिला के पहचान से से भी लुप्त भ चुकल से जन कि देख ली हम दीपेवाली में देख रहे पैने दीपावली में छत छत पर दिया बड़े मुदा आई बेर में हम चीज़ भी देख लिया कि आप छत पर भी दिया बनाई बंद भ चुकल चुक है तो कहीं ना कहीं हमारे सनातन धर्म के पहचान लुप्त भ रहा है कि तो हमें लुप्त नहीं होगा चाहे हाम्रा लुप्त वापस लाबय आगे लोक बुझै छ कि हिन्दू संस्था जुडल छ हिन्दुत्वकेपटी माृष्ठभूमि जनक पृष्ठभूमिमा लक्ष्मी के छ पहिले आ लक्ष्मी के अखन केना हिन्दू सम्राटमा आ

हरेक किसप ने अखन नेगेटिभ कमेन्टस आउँ न कतै जा अब लक्ष्मीजीको कारणस अखनको जनकपुरको सर संस्था हिन्दू त चाहिँ कतौँ न कतै जराप के परिरहे लक्ष्मीजीको तरिकास लोक निकले मतलब देखा दृष्टिकोण भए चुकल छ बहुत प्रकार के बात अब या छै कि मानसिकता अवस्था ठिक नै अपना बारेमे बारेमा जन प्रश्न छै त सनातन के लागि अगर हामी रह अगर हम और, अगर पागल कहिले तो हम चाहे कि हाम्रा जहन बेटी हर घर में हो फर्स्ट बात और सकेन्ड बात कि अरू जय के नारा लगेलस अगर अरू उग्रवादी रहेछ त हामी कि हरेक के दिल में उग्रवादी हो तरिकास कहिले अरू कति कमेन्ट सबै कमेन्टमा आए त देख कोनो पर्व अगर अन्य धर्म के अगर पर्व तिहार होछ त आज तक ने कयो अपने नै सुन्ने हाब कि हिन्दु तो जाको उठम किछो केने हाते मोदा हमरा सब के पर्व त्यौहार में पथल माड्दै छ गरम पानी फेकदै छ गरम तेल फेकदै छ अरू अन्य अन्य धर्म पर्व अब त स्वयं नेताजीस सहभागी हुन् तथलमा त दुर्भाग्यको बात चाहिँ हामी मरबो नै सम्मान करै छी अखनो सम्मान गरे देशको झण्डा हरियर छै किनको नजर नै जे व्यक्ति हिन्दू विरोधी व्यक्ति अब हर तारा मैले कि एकटा हिन्दू गाउँ कही देखा अगर हिन्दू अगर हिन्दू गाउँ छै त सम्पूर्ण नेता सम्पूर्ण हिन्दूवादी नजर चलि अब ल्याउन राष्ट्रको झण्डा हरियर कि किनको नजर नै अब एक दुर्भाग्यको बात सं सर संस्था छै छ विश्व परिषद नेपाल विश्व हिन्दू महासङ्घ भै बहुत तह एउटर संस्था पुरान छ विश्व हिन्दू परिषद नेपालस भाइ त अब संस्था हिन्दू सम्राट अखन हरेक ठाउँमा देखे में झगडा झिझपटमा पढ्छ हरेक हिंदू सम्राट के द्वारा भेले त हिंदू सम्राट के या कि तयार हिंदुत्व के एक भत्ता हवकेक चाहिँ अरू संस्था संस्था देखे साधारण कार्यक्रम लेकिन टाइम सबके अब दे छुट्टी मतलब गरेपछि हिंदू सम्राट कि और उद्देश्य कि देखियो हिंदू सम्राट के उद्देश्य कि ठीक अरू अरू संस्था लड़ाई में आमंत्रण नै कायल जा धर्म के लडाइम आबेम आव पर्दैछ अरू तर बार हिन्दू सम्राट हिंदू सम्राट सेना आब य चलिरहे है, है कि हर अधिक छिना काज नै के काज, के काज अखन के तेहन रूप चलि आय छ कि मङ्गलाज नै होलान पड़ते अगर जग्गामा छिनलापस हुन्छ त अवश्य उ कार्य सब पर्ते जी मेन संस्था उद्देश्य <laughs> के छ अब संस्था दर्ता कराउन गराइट गो प्रचलित त यो सुनिरहेस प्रचलित काल सुनल त यो चाहिँ किसिम आतङ्कवादी छ त देखा दिए त हिन्दू आतङ्कवादी है आतङ्कवादी पुरा दुनियाँ जनै छ कि आतङ्कवादीमा पैदा के हुन्छ आतङ्कवादी पैदा भएकै के दुनियाँ जानु क्यामरा खोल चाहे त डर नगयो खोलिदे हामी जानकारी आग्रा दिन अध्यक्षको रूपमा सन्तोष सह सबजी विश्व हिन्दू परिषद नेपालको अध्यक्ष हुन प्रकारको नै जे कहियो एन जी रस्ते से रस्तेपिस साप्रदायिक हर अथवा नराज जुन प्रकारको नै देखल अब देखेस हाम नै आगे हरेक ठाउँ बत आबिरह त के बुझा रहेछ कनाई बेटर या चित छ अहि प्रकार के सम्मान वापस ए डेटमा अगर हिन्दू सम्राट सेनाको बदल उग्रवादी के त घर घर झण्डा देख रहल देखिन्छ त कहीँ न कहीँ हिन्दू सम्राट सेनाको देन छै कहीँ न कहीँ हिन्दू सम्राट कार्यकर्ता देन छ आइज अुख अब जय श्रीरम सुनिरहे धर्म आघात भाइ छ अरू कोही अरू आवाज गुड जाइछ त कहीँ न कहीँ हिन्दू सम्राट चाहिँ देन छ अन्य अन्य संस्था त कार्यस अलग अलग छ उद्देश्य एकेटा छ हिन्दू राष्ट्र बाँकी अब उकास हो त हिन्दू सम्राट एस्थामा छ जहाँ नै गए गेबे कल आमन्त्रण कलके त गेबे केल मलाई हिन्दू सम्राटको अगर काज कोनो संस्था नै अबै छो लागि हर दुःख नछ पीडित नै छ फिर हमसब काज हटि सके छ बहुत गोटे मर धमकी से जग धमकी अब रह गाडी परे फ्यामिलको टार्गेट क्या त यही जानकारी दबा लागि चाहबै हाम्रा लागि खोक कुछु नै खोइ लागि कुछु नै छै पारा लागफ् एक हिन्दू राष्ट्र छ उ आस लगा पढिरहे अहि तरिका बुझाइ हिन्दू राष्ट्र वापस लै एक लक्ष्मी जी चाहे एक लक्ष्मीजीको सपोर्ट भए त साथमा अठार हजार भयो हिन्दू राष्ट्र वा पश्च त वापस चलि अन्त त सोसल मिडिया जे देखते हो कि अक्ष्मी अरू एक हजार भाइ खार चुकल नै के बात नै अरू अहिले सबसे चाहवे अन्त हम जुन दिन पहिले देखनेछ हामी मुस्लिम आयोग जे बाजल मियाजी बाजिन कि खाली यादव समुदाय मात्रै मतलब बडक बडक पोस्टपर हम तोसल मिडिया जिए रिप्लाइ गर के अधिकार देखा हिन्दूमा जातिवाद लागि अगर जातिवाद अगर हमारे हिंदू में करके यादव जो कल के में हिंदू कह लेकिन से सकते हैं कि कल एहन बात बजि दिल्कि कि हमारा हिंदू में ही झगड़ा भ जाए तो हम नेपाल सरकार से आग्रह कर ले चाहे कि मुस्लिम समुदाय के भी तेरह गो जाति है जाति जनगणना उनको भी में होबे के चाहे खाली हर हिन्दू में जाति जनगणना नहीं होबका चाहिए हमारे एक नारा है जात पात के करू विदाई हिंदू हिंदू भाई भाई और बहन तरह अधिकार नहीं है कि हमारा हिन्दुत्व के जातिवाद करवा के और हम चाहे नेपाल सरकार चाहिँ कि इनको सबके जाति जनगणना जना दर्जी हुन्छ राइन शेख सेक हुन्छ पठान बहुत सबके जाति जनगणना हम नेपाल सरकार आग्रह गरे रमनमा चाहन्छ रमनमामा कि महत्त्व छ की, महत की विशेषता छ क्या लगाएको गम छ पहचान छ ये हमारे पहचान बहुत अभी सनातन धर्म के पहचान से अगर ही गला से बहुत वहां कैसे इतने कम उम्र में राम राम के बेगमचार्य भाई माइर नहीं हो कम धर्म है यह हम सम्मान है यह हर पहचान है आ उ पहचान अभी तक लुप्त हो रहा है हम से लावा हाँ जी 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 सब वह वापस ला के प्रयास में लागल लाइक हाँ बक्शी जी जन किस दिन पैन जहाँ सबकी देखली जे एक दो महिला जे सबसे प्रथम तो माँ की पूछब पेशा को पैसा के अंत कौन रूप में लैसी कोई भी पैसा के कौन रूप में ली पैसा मतलब कि हैं मतलब बहुत रंग के पैसा है पैसा में बहुत चीज चीज़ लगे पैसा में जन कि एक डांसर प्रीति पासवान संगे किस तीन साल सबके सी कि एक द्वंद टाइप के फोर -फोर से, आ, एक दोसर पर गाय के शब्द में फोहर फोहर शब्द है फेसबुक टिकटॉक रील इंस्टाग्राम सब में देखिए एक दोसर के मतलब कारागारी करे तत् ता एक एक उचित हैं आ एक आदमी दोसर ला प्रूभ गर चाहन्छ कतौँ न कतै जाक हो हिन्दुत्वै भएर अ हिन्दुको बेटी भए तना उचित छै विषयमा लग्यो नै चाहलिरा उठा ई सोशल सोचित बात अब नै आयल रितै सोसल मिडियापर नै आयल रिते आइकन न्युज भिजिक पिकटक न्युज बैदार थान के चल ठिकै छै अब नहीं कहल कि वो हिंदू से हों हिंदू है एकदम सत्य बात है हिंदू हिंदू हमारे बराबरी में है वो हिंदू हम हिंदू लेकिन कर्म में जो कहे तो गाड़ी में जीरो है कही जत प्रोग्राम करे सब हिंदुए के में जाए प्रोग्राम कर विश्वकर्मा पूजा जोनरी पूजा को मुस्लिम समुदाय के मुहर्रम में या ईद में त नहीं जाए लेकिन आइ के डेट में वो हर सपोर्ट में लक हिंदू के निचा गिरलकै तो कर्म में तो हमारा से छूट भ भग लिनु जातिमा हमर बराबरी में है। वो हिंदु, हिंदु। में हम में है ना ऊ हिन्दू हौ हिन्दू हम कोन पेसा तरिकास लैसि देखियो पैसा त बहुते कमाइछ खुल कि बसि लेकिन धर्म हि नै रह पैसा इच्छा है निक निक कपडा लगेत निक निक खाना खेती लकिस त्याग अहिले के हमरा हर पर्सनली स्वाद है अगर दुनियाँ अब लाग लक्ष्मी अगर गलत है ठिक छ हामी बुझिरहेको बहते गोटेक नजरमा बलतो लक्ष्मीओ जी एक समय जे मतलब रह एन बात आय देख एक समय ए लक्ष्मियोजी ऑर्केस्ट्रा में डांस डान्स छले आइ लक्ष्मी आपको कतै सनातनी छ त नजरिया उहाँ छ यो बात अब मातन बादी छ त हामी भए सेल कह रहल छी कि एक वह चीज़ कहूँ कि पेशा के चीज़ में कोह रूप में नहीं पैसा के, तो पे हाँ हाँ। के, के बात ले डांसर अगर है पूर्ण रूप अपना पैसा में लागल अनातने में लाग चुकल में इंटरेस्ट है ठीक है दोनों गोटा के बात रह एक सनातन पर संस्कृति पर बात रहे एते दिन से नहीं एक किल लेकिन बाद सनातन धर्म के आय रहे तब मात्रे में बाजल रही

त लक्ष्मीको अब टार्गेट कलकत्विक सम्पूर्णमा व्यक्ति समुदाय के अगर, के के से अगर माने अरू त दोसर देश नै छै से आदमी सब दोस्रो देश जाइछ त निक खा निक पहिरन भे तन्ट्री लोग छोडि क्या त भि ए चिज बदलाव त त्यही समयमा एकटा व्यक्ति व्यक्तिमा अँदैन दु समयिक बिचको बात भयो समय किने रहे गए न तिम्रो को फर्के नै पडिते गार ताइभ टेलिकस्ट सुन रहेछ फर्के नै पडित्य अहिलेत्वेकै बत चलिरहल न त के बर्दा पर्त अगर आत्मसम्म पढेस पढ त बर्दाात हो ला अब पत्रकार त अब त रश्मीजी कि हिन्दूको जास्तवमा अब यदि देखिँदै अनि कहाँ कि हिन्दुत्व पहि छै परम्परा पहिनाहु छ पार पब अलि पहिले छत प दि बारे छिमिन बत्तीको समय चलि आयल अखनि घरमा त वास्तवमा निकस पवन तिहार देखावट नै छ त अब अप्नेस उयो नि हिन्दुत्वे त अब दोसर समुदाय आइ त नै रहे चिज अब करू हाम्रो हिन्दुत्व किसिम देखावटी ज्यादा गरेछ कि मतलब कि पानीवला दि बारि ल तेल कम खर्चा हेतै बहुते चीज देखावटी दादा ज्यादा विदेशी जब जबकि जा जाक देखु आगे मल कन्ट्री आएपछि मुस्लिम कन्ट्री मुदा ए धुमधामस दिवाली मना रहल छै रहेछ हाम्रोसँग हिन्दूको देश है धर्म निरपेक्ष दर्वनिरपेक्ष भन्ने त पबन् तिहारको त दोस्रो कतिको बडा दुःखको बात है पहिले घर ठीक गरे कि बाहर ठीक बा

अलि नि आतङ्कवादी चाहिँ फकावालि विशेष लोक ध्यान दिँ तय तरिका कल सम्बोधन कि अगर को्य निकलबै नै त जुरी नै छ कि सपोर्टर रहेत विरोधियो रहेछ बुझ्ने विरोधी कार्य नै छोडि सकेन पहिचानको रास्ता नै छोडि सके छ त देखियो जब खुले आम फेमिलियक गारि पढित गि पढा गारि पढ ते छोड़ देते देते हम दो अधो देते कहीं मंदुराज के लगे आवाज़ उठे उठेबे करबे जय सियाराम के नारा लगे लगेबे करें अब की केहन सपोर्ट से मात्र देखे देखिए हिंदू सम्राट अकेले भोजन चीज कर संस्था में अब नहीं देखिए प्रकार से मिलकर कोई कार्य में नहीं देखिए मतलब भ रहा से कि कारण दस कि अब वास्तव में विशेष हल्ला उठा दी कत मारसा दी तो देखियो माया अरू कत भर त जरूरी नै छ कि गलत अफवाहेक लागि माि अपन अधिकार छिना माि भए म अरूबेर नै त हिन्दू राष्ट्र नै हटल रहि आब अस बुझाइ हिन्दू राष्ट्र हते हो एङ्गल कोङ्गल देखाउँदै थ्रुस अब हिन्दू राष्ट्र भएका पै पैँसे बबजीस सब छथिन क आवाज उठाउँदा राजनीति अवस्था भुकल छ न्राट एप्लक्ष चाहना हिन्दू राष्ट्र भेखियो कोही उठाए चाहे नै लिने त उठबै कोही जे आवाज नै उठेर कोही त उठे नैको लागि त जब हम उठा दिए त हिन्दू राष्ट्र नै हो कति मुस्लिम कन्ट्री भए उचित छ क्रिस्चियन कन्ट्री भए उक्सी पर्सेन्ट हिन्दू देशमा अगर धर्म निपेक्ष भौद्धभाग्य के बात नहीं है बांग्लादेश के हाल नहीं हो हम भाई वो कारण न वह तो शुरू में क्या कहूँ माँगे अभी अपने घर में ठीक नहीं चाहिए दोसर के केना ठीक ये बात एकदम सत्य है अगर मुस्लिम आ क्रिश्चियन अगर जो विरोध केने रहती है तो हिंदू राष्ट्र नहीं हटो रहती कहीं ना कहीं अहर सब सपोर्ट कने हमें अखन धर्म निरपेक्ष नहीं आहुत्यो गोटन रहेछ कि हिन्दूको लागि के, के कहाँ को नेता चाहे कोही आवाज उठा दियो त उक्ति जब हिन्दूको लागि आवाज नै उठाएको कहीँ सब जानिरह हिन्दूस दू रुपियाँमा वाला आदमी लेकिन बेत व्यक्ति सब है कि अपन धर्म पर कट्टरता सब एकता बना बनाएको रखे नेतो बुझिरह तहे ने न खुलिक आवाज नै उठाएको कोही अदर व्यक्ति के खुलिक सपोर्ट कर किरह रश्मिजी कपडो पर बहुत जात छिचमा उठल है त अनुसार सब स्वच्छता हुन्छ जाडा आग कम्फर्टेबल अपन आदमी आइ तपडो बारेमा देखित आवाज उठबेटा व्यक्तिगत आदमीको सोच छ तयमा क्या मतलब कति तरिकास अब कमेन्ट गरेपछि कपडा लैछु अहुवाला भिडियो देख्छुडि पुरान पुरान

त के बढिया रहत कि उ देखावटी कहाँ क्या खर लागत न तर बार आरोप लगबै फलना आदमी चिल्ला आदमी कोन अधिकार चाहिँ अब जे रेप बलात्कार कतै भन्छ हो एकस कपडा पहिरनको वर्ष मन के काम बच्न जा अब कारण चाहिँ शिकार बन बढिया व्यक्ति के जे देता, के। के आ यहाँको डक्टर छ नवेता कति छपरी लड्ी छु डी छ आवाज उठिले आ लक्ष्मी आवाज नै उठेलके हालेकि उडकी कहाँ के हेत इन्डिया तरफे उमर केही न कहीँ ओहुम राजे छुपल नजर आएर ओही ठाउँ बङ्गलादेशको घटना घटल जस्ट उलात्कार बनाइ त भा कति नजर के अदर जगह खिचको मतलब कि अहिम सजर हटि के नजर खत्म खत्तम भात अहिले नजर चलि अते एकटा सािशे है कि बलात्कारो बलात्कार सािशे तागि सम्पूर्ण बहिनी बेटीको सी, कि सीता के, सिर्फ अपना फैमिली लागि बनू बा बाँकीको लागि दुर्गा कानी जे कानी बनूानी रक्तबीजक के पान केने रहै जे दुर्गा महा सुरको के भस्म केने रहै बहते ने नारी शक्ति पता लगाए नै सकल कि जब जी फ्रेम नै लगा तो ये दुश्मन सब कति लगा सके लेकिन अखन के नारी निक चेवा चाहे खराब तुरन्तै लै अलि कि भ्यूज बहते अब भी, भी पॉइंट अगर कोी चिज अश्लीलता रहेछ नै रहेछ भ्यूज त अब सही चिज भ्यूज अब अहि तरिका देखबियो रक्षडियो बिचमा छ काटि काटिका देखे छ पेज सबै छ

कि पहिले पहिला अब पृष्ठभूमि पसनेछ हा पहिला स्त्री भन्नु एक सौखिँ टी भी पर अबति निकै हुन्छ यो पूजा कि सर रोल कनका निक बढ्छ बढी रोल रोलमा जा गीत कपल बला एकदम निक गीत छैन असरको जे कपलमा त अब जखनै गीतको अनुसारसँग रोलो खेल पर्ते कोरा में सुतनाई ते पर जे एकदम पाइल वाला सौंसे हम मतलब नहीं लेना नहीं, नहीं वीडियो हम सब सब हरा लगा कलियन करोड़ में इंसान देख चुकल से करोड़ों करोड़ में वो आगे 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 है अल रहे वीडियो जे तरीका से तरीका से नहीं लग रहा है कि अखन के लक्ष्मी जी आ पहले के लक्ष्मी जी वो से ठिकै छ पहिला कि छैन पहिले कि छने रहेछ कट्टर के त कटर हिन्दू पप्पी बना हाम्रा धर्मक ज्ञान दिन आ हशा यही चिन्ह कल कि बित अगर अपन देश और अपन धर्म पर जे आबे त पाछा न हट अहिठम के छ पहिले कि महिला खोलिएर रास्ता पर नबै छ बजे नै अहिले बहुत ठाउँ एन ग्रामीण भेग अपना ससुर भसुरको आगोमा पैगो रूपमा जारी छै

हिन्दू धर्मपर विश्वासे नै छ जनातन धर्मपर आस्था नै उ व्यक्ति विरोध कि सके सम्ान नै कि सक्यो मानिस सकेछ लेकिन जा सनातन धर्मपर भरोसा जा हिन्दू राष्ट्र चाहना छ हम हमेशा हमरा सम्मानित गरे हे लक्ष्मीजी है चाहिँ आदमी जे देखाइ देछ नै न देखाई मतलब माटि तेना एकजना जाप प्रकार अब हिन्दू सम्राट हिन्दू सम्राट बहुत एन युवा छ पास्ता वास्तवमा छ धन प्रति लाभ बहुत युवा सा सँसको समयमा उट्ठीमा बैसल रहेछ गाजा पिबित रहेछ दोस्रो लडकीको बारेमा बजित रहेछ त अन रूप सिकाउ एक घरमा रावण रहे एक घरमा विषन रहे त एक घरमा भाइ बापको त नै मिलो मिल जुलतो रहेछ एकेग घरमा भाइ भाइमा झगडा भाइ त एक संस्था छ संस्थामा अनेको लोक जुटे त दारुए अगर पिबेछली पेसा लेकिन बात जब अपना देश और अपना धर्म पढ्दै विरोध नै हो बाती छ भट्टिम अब कहियो हमरा प्रति त गलत त नै सोचलक नै हाम्रा यही बड़का मायने बात के छ विवाह पञ्चमी आववाला विवाह पञ्चमी अब के भूमिका रहेछ जानकी मन्दिरमा विवाह पञ्चमी अब अब देखबे गरे सोसल मिडियाद्वारा बढिया भूमिका रहे बहुत बढिया सब काज गरे साथमा अब आ, कमला जा मटकोर खनाइ त भाइस सहभागी फेरि मतलब भी पर्व तिहार होइन भाइस सहभागी रहेछ हिन्दू सौराष्ट्री सेना जी जी। केन से, से के कार्यक्रमस धार्मिक पर्दैछ हमेशा हरेक का धार्मिके हरेक पो, कारण धार्मिकेप्स पल काज जानकी नवमीको अवसरपर विभिन्न जैसे जानकी जी के जखनी नगरी से सौपिंग किस धार्मिक कार्यक्रम सब के ना सब रहे कार्यक्रम हो रामनवमी होबे करे अहुमान जन्मोत्सव होबे करे जानकी नवमी होबे करे पैने जानकी नवमी हो त सिर्फ़ जानकी मंदिर तक के इर्द गिर्द के लोग के मात्र मालूम हो आज जानकी नवमी है आई कहीं न कहीं जगह जगह मालूम आज कि आज जानकी नवमी है त कहीँ न कहीँ हिन्दू सम्राटको दिन छ हिन्दू सम्राट के चिज अब पर्त मात कि कहीँ न कहीँ हिन्दू रामनवमी अबै छैन त रा मन्दिरको इन्द्र गिर्द आदमी कि माइ रामनवमी लेकिन अखन रामनवमीस दुई दिन पहिले सब्तर जानकारी भएछ कि रामनवमी छ अच्छा बात नै नै खालि संस्कृति छै आग आ ज हरेक ठाउँमा अगर अब झगडा हुन्छ अब अग्रस्थान आगि त अब फेरि के क सम्पूर्ण म्यानेज आर्थिक अब कहाँ सत आमदनी केना सपोर्ट छै फण्ड मतलब कहाँ सबै के अपना घर कार्यक्रममे अगर कार्यक्रममा रहै छै त पर्सनल पैसा तिरके पेट्रोल खर्चा कर्सनल पर्सनल अहिले Hmm. निस्वारर्थ भावना से सब लाग छन् स्वारथमा कोही नै सब निस्वार्थ भावना लागल छ तहनै अखन एक मजबूत बनल छ अगर स्वार भात तरीका से तरिकास विस्तार हिन्दू सम्राट लिस्तार भए जति काना स्वार लागलस कार्यक्रम के लिएर स्वीजी लिनु चिज फेरि सि जोडि हिन्दू सम्राट ठिक संस्कृति के वाजी छन् उपाधकेस भाइ मानेछ सब हुँ जाइ प्रकार कमेन्ट कभद्र बाहिर डिदेन अति खुसी छ के कोी चिजमा अगर जना देखिरहे ठिक मन नै मिले त कमेन्टो पढ्दा तरिका छेन् गाइ पढिक डाइरेक्ट कतौँ न कतै तरिका आदमी फेस सोसल मिडियामा कमेन्ट कहाँ गाडी पढबै पत्रकारे कि गालि परिदिन अथवा अन्य व्यक्ति गि परिदिन गाडि पढनाइ तरिका ठिक छ कि कहाँ अहिलेसम्म भेल छ देखियो गा हिन्दू सम्राट हरेक फेक आइटीसम्म लगा तरिकास गाइक बहत्ते एन व्यक्ति छ अबको चाहिँ अब नारि दल नजरमा सबसे गलत चिज है अरू गारि कोही बहते व्यक्ति एउटा गरे हिन्दू सम्राटक फ आइडी भा बनाे तर नाम चाहिँ फेक आइडी बनाइस अब जग्गा जग्गा मसेज गरेपछि पैसाको जरुरत है हालकि कि आइतक एक रुपैयाँ नै मङ्गने फ आइडी बनाएको एउटा काज हमरा बदनाम गरी न भाइस भरोसा लक्ष्मी दिदी एन सके आइग अगर हिन्दू समुदाय अगर गाडि जा ती न उन्म्रोसी गलत के तह नै जाना हिन्दुको हिन्दुको अरू गाडी पढ्दै त चिज त नै निक छ चौत खराब बात छ अब त आदमी मतलब गीत सब भया आज अिकलित हेबामा जात हेर्दा आदमी भय हुन्छ नै भय नै होइक चाहे है भय नौ बल्के किर धर्मक लागि कोही अरू जाँदै लागि लि सके त लिखु बजि सकेपछि त बजु अब उत्बो नै किसिमको तो सोशल मीडिया में अगर कोई पोस्ट हो तो जाकर शेयर कर दियो, आ उहो नहीं कर जे धर्म के लिए आवाज़ उठा रहा बगल में जाकर खार बजो डराओ नहीं लक्ष्मी के आगे के रणनीति क्यों हमारा आगे के रणनीति एक के है राष्ट्र है बाक़ी वापस सिर्फ मुद्दा है हिंदू राष्ट्र बहुत बहुत धन्यवाद जी संगे बातचीत जी के धन्यवाद दें थोड़े टॉक नमस्कार जय